श्रीगणेशाय नमः। अथ रुद्रीपाठः। अथ षडङ्गन्यासः। ॐ मनोजूतिर्जुषतामाजस्य बृहस्पतिर्जज्ञमिमन्तनोत्वरिष्टं यज्ञगुं समिमं दधातु विश्वे देवा सह्यमादयन्तामों प्रतिष्ठ। ॐ हृदयाय नमः। ॐ अबोध्यग्निः समिधा जनानां प्रतिधेनुमिवायति मुखासम् जह्वा इव प्रवयामुज्जिहानाः प्रभानवः शिश्रतेनाकमच्छ। ॐ शिरसे स्वाहा। ॐ मूर्धानन्दिवो अरतिं पृथिव्या वैश्वानरमृतया जातमग्निं कविगुं सम्राजमतिथिं जनानां मासन्ना पात्रं जनयन्त देवाः। ॐ शिखायै वसठ। ॐ मर्माणि ते वर्मणाच्छादयामि सोमस्त्वा राजामृतेनानुवस्ताम् उरोर्वरीयो वरुणस्ते कृणोतु जयन्तन्त्वानुदेवा मदन्तु। ॐ कवचाय हुम। ॐ विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुत विश्वतस्पात् सम्बाहुभ्यान्दमति सम्पतत्रैर्द्यावा भूमि जनयन् देव एकः। ॐ नेत्रत्रयाय बहुषठ। ॐ मानस्तोकेतनये मान आयुखिमानो गोकुमानो अस्वे खुरीरिकः मानो वीरानुद्रवामिनो वधीर्हविखमन्तः सदमित्वा हवामहे। ॐ अस्त्राय फट्। ध्यानम्। ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परसुमृगबरा भीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् स्तुत्वमर्गणैर्व्याघ्रकृतिं वशानं विश्वाद्यं विश्वबीजं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं। भगवते श्री साम्बु सदा शिवाय नमः। अथ रुद्राष्टाध्यायी पाठः। हरि ओम। गणानां त्वा गणपतिगुं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे वसो मम आहमजानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम् गायत्री त्रिष्टुप्जगत्यनुष्टुपङ्क्त्या सह बृहत्तुष्णिः ककुप्सूचिभिः संयन्तु त्वा द्विपदाजाश्चतुष्पदास्त्रिपदाजाश्च खट्पदाः विच्छन्दाजाश्च सछन्दाः सूचिभिः संयन्तु त्वा सहस्तोमाः सह छन्दसयावृतः सह प्रमारिखयः सप्तदेव्याः पूर्वेखां पन्थामनुदिश्य धीरा अन्वालेभिरेरथ्यो नरस्मिन् जज्जाग्रतो दूरमुदैति दैवन्तदुसुप्तस्य तथैवैति दूरङ्गमं ज्योतिखान् ज्योतिरेकन्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु येन कर्माण्यपसो मनीखिणो यज्ञे कृण्वन्ति विदथे खुधीराः यदपूर्वं यक्षमन्तः प्रजानां तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु यत्प्रज्ञानमुत चेतो धृतिश्च जज्ज्योतिरन्तरमृतं प्रजासु यस्मान्नरिते किञ्चन कर्म क्रियते तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु येनेदं भूतं भुवनं भविष्यत्परिगृहीतममृतेन सर्वं येन यज्ञस्तायते सप्तहोता तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु यस्मिन् ऋचः सामजजुगुंखि यस्मिन् प्रतिष्ठिता रथनाभाविवाराः यस्मिश्चित्तगुं सर्वमोतं प्रजानां तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु सुखारथिरस्वानिव जन्मनुख्याने नीयते सुब्रवार्जिन इव हृत्प्रतिष्ठं यदजिरञ्जविष्ठं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु। हरिः ओम। सहस्रशेरेखा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात्तः स भूमिगुं सर्वतः स्मृत्वातिष्ठद्दशाङ्गुलं पुरुष एवेदगुं सर्वं यद्भूतं यच्च भाव्यम् उतामृतत्वशेषानो जदन्ये नातिरोहति एतावानस्य महिमातो ज्ञायाश्च पुरुषः पादोष्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादूर्ध्व उदयत्पुरुषः पादोषेहा भवत् पुनः ततो विख्वं विक्रामत्सासनानसने अभि ततो विराड जायत विराजो अधिपूरुषः सजातो अत्यरिच्यत पश्चात् भूमिमथो पुरः तस्माद्यज्ञा सर्वहुतः संभृतं प्रखदाज्यं पशुंस्तां सक्रे वायव्यानारण्याग्राम्याश्चजे तस्माद्यज्ञा सर्वहुतरिचः सामानि जग्गिरे छन्दा कुंसजग्गिरे तस्माद्यजुस्तस्माद्दजायत तस्मादस्वा अजायन्त जे केचो भयादतः गावोह जग्गिरे तस्मात् जाता अजावयः तं यज्ञं बर्हिः प्रोक्षन् पुरुखं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्यारिखजश्च जे यत्पुरुखं व्यदधुः कतिधाप्यकल्पयन् मुखं किमस्यासीत् किं बाहु किमोरूपादा उच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरू तदस्य यद्वैश्यः पतिभ्याङ्गुं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातचक्षोः सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत
नाभ्या आसीदन्तरिक्षगुंशिष्णोर्द्यौहौ समवर्तत पदव्यां भूमृदिशः श्रोत्रा तथा लोकान् अकल्पयन् यत्पुरुषेण हविखा देवा यज्ञमतन्वत वसन्तोषासीदाज्यं ग्रीष्मैधमः शरद्धविः सप्तास्यासन् परिधयस्त्रिः सप्तसमिधः कृताः देवाजदज्ञन्तन्वानानवधनन् पुरुखं पशुं जदनेन जदनमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमानि आसन्न ते हनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः अधिभ्यः संभृतः पृथिव्यैरसास्य विश्वकर्मणः समवर्तताग्रे तस्य तुष्टाविदध्रूपमेति तन्मर्तस्य देवत्वमाजानमग्रे वेदाहमेतं पुरुखं महान्तमादित्यवर्णन्तमशः परस्तात् तमेव विदित्वाति मृत्युमेति नान्यः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तर्जायमानो बहुधा विजायते तस्य योनिं परिपश्यन्ति धीरा तस्मिन् हतस्त्रुभुवनानि विश्वा जो देवेभ्य आत्मति जो देवानां पुरोहितः पूर्वो जो देवेभ्यो जातो नमो रुचाय ब्रह्मये रुचं ब्राह्मण जनयन्तो देवाग्रे तदब्रुवन्न जस्त्वेवं ब्राह्मणो विद्या तस्य देवा असन्वसे श्रीश्च ते लक्ष्मीशपत्न्यां बहुरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनौ व्यात्तम् इष्णन्निखाणमुम् इखाण सर्वलोकं मयिखाण हरि ओम आसुहसिसानो प्रखभो न भीमो घनाघनः क्षोभणस्सरिखणीनाम संक्रन्दनो निमिख एकवीरः शतगुंसेना अजयत्साकमिन्द्रः संक्रन्दनेना निमिखेण जिष्णुना जुत्कारेण दुश्चवनेन धृष्णुना तदिन्द्रेण जयततसहध्वं युधो नरैखवस्तेन विष्णा सैखवस्तैः सनिखङ्गिभिर्वसी सगुंसिष्टा सयुधेन्द्रो गणेन सगुंसिष्ठजित्सोमपाबाहु सर्दुग्रधन्वा प्रतिहिताभिरस्ता बृहस्पते परिदीयारथेन रक्ष्यो हामित्रा अपबाधमानः प्रवञ्जस्सेनाः प्रमिडो विधाजन्नस्माकमेद्यवितारथानां बलविज्ञास्तविरः प्रवीरः सहस्वान्वाजी सहमान उग्रः अविवीरो अभिसत्वा सहोजा जैत्रमिन्द्ररथमातिष्ठगोवित गोत्रविदङ्गो विदम्बद्रबाहुञ्जयन्तमज्मप्रमिणन्तमोजसा इमगुंसजाता अनुवीरयध्वमिन्द्रगुंसखायो अनुसगुंरबद्धम् अविगोत्राणि सहसा गाहमानोदयो वीरः शतमन्युरिन्द्रः दुश्चवनः प्रतनाखाड्डयुध्वस्माकगुंसेना अवतु प्रियोत्सु इंद्र आसान्नेता बृहस्पतिर्दक्षिणाजज्ञः पुर एतु सोमः देवसेनानामभिभञ्जतीनां जयन्तीनां मरुतो जन्तग्रह्म इंद्रश्च विष्णो वरुणस्य राज्ञ आदित्यानां मरुतागुंसर्दोग्रह्म महामनशाम्बो नचिवानां घोघो देवानां जयतामुदस्थात् उद्धरेखयमघवन्नायुधानि सत्तनामामकानां मनागुंसि उद्वृत्तहन्वाजिनान् वाजिनान् युद्धथानां जयतां जन्तु घोखाः अस्माकमिन्द्रः समृते खुद्दजेस्माकं जायखवस्ता जयन्तु अस्माकं वीरा उत्तरे भवन्तस्मा उदेवा अवता हवेखु अमीखां चित्तं प्रतिलोभयन्ति ग्रहाणाङ्गानप्ये परेहि अभिप्रेहि निर्दः हर्षशोके रन्धेनामित्रास्तमसा सन्ताम् अवशिष्टा परापत सरभ्ये ब्रह्मसगुंसिते गच्छान्मित्रान् प्रविद्युषमामीखा कञ्चनोचिकः प्रेता जयता नरेन्द्रो वः सर्वजच्छतु उग्रावः सन्तु बाहवो नाधिश्चा यथा सत असौजासेनामरुतः परेषामभ्येतिन ओजसा स्पर्धमाना ताङ्गुह तद्वसा विवृतेन जथामि अन्यो अन्यन्न जानन्न यत्र बाणाः सम्पतन्ति कुमाराविशिका इव तन्न इन्द्रो बृहस्पतिरदितिः सर्वजच्छतु विश्वाः सर्वजच्छतु मर्माणि ते वर्मणाच्छादयामि सोमस्त्वा राजामृतेनान्वस्ताम् उरोर्वरीयो वरुणस्ते कृणोतु जयन्तन्त्वानुदेवा मदन्तु हरि ओम बिभ्राट बृहत् पिबतु सौम्यं मध्वायुर्ददज्ञपतावविहृतं वातजूतोजो अभिरक्षतितना प्रजाः पुपोख पुरुधा विराजति उद्युतं जातवेद संदेवं वहन्ति केतवः दृशे विश्वाय सूर्यं जेनापावकक्षशाभुरण्यन्तञ्जना अनु त्वं वरुण पश्यसि देव्यावध्वर्जु आगतगुंरथेन सूर्यत्वचा मध्वाजज्ञगुंसमञ्जाते तं प्रज्ञथायम्बेनश्चित्रं देवानां तं प्रज्ञथा पूर्वथा विश्वते मथा ज्येष्ठतातिम्बरिः खतगुंसुहृदं प्रतीचीनं व्रजनन्दो हसेदुनिमासुञ्जयन्तमनुया सुवर्धसे अयं वेनश्चोदयत्विष्णुगर्भा ज्योतिर्जरायुरजसो विमाने इमोपागुं संगमे सूर्यस्य शून्यविप्रामतिभिर्हन्ति चित्रं देवानामुद्गादनी कञ्चक्षुर्मित्रस्य वरुणस्याग्नेः आप्राद्या वा पृथिवी अन्तरिक्षगुं सूर्य आत्मा जगतस्तस्तुखश्च आन इडाभिर्विदथे कुस्वस्तिस्वानरः सविता देव एतु अपि यथा जुवानो मत्सथानो विश्वं जगदभिवित्वे मनीखा जदद्दकच्चवृत्तहन्नुदगा विसूर्य सर्वन्तदिन्द्रते वसे तारण विश्वदरसतो ज्योतिष्कृतस्य सूर्य विश्वमाभासिरोचनम् तत्सूर्यस्य देवत्वं तन्महित्यं मध्याकृतो विततगुं संजभार यद्देदयुक्तहरितः सदस्थादाद्रात्रिवासस्तनुते शिवस्मै तन्मित्रस्य वरुणस्याविचक्षे सूर्यो रूपं कृणुतेद्योरूपस्थे अनन्तमन्यदृसदस्य पाजः कृष्णमन्यद्धरितः संभरन्ति बडमहा असि सूर्यबडादित्यमहा असि महस्ते सतो महिमापनस्यते धा देव महा असि
बट सूर्य सर्वसा महा असि सत्रादेव महा असि मनः देवानाम सूर्यः पुरोहितो विज्योतिर्दाभ्यम् श्रायन्त इव सूर्यं विश्वेदिन्द्रस्य भक्षत वसूनि जाते जनमान ओजसा प्रतिभागन्नदीधिम् अधिया देवा उदिता सूर्यस्य निर्गुंहसः पिपृता निर्वद्यात् तन्नो मित्रो वरुणो मामहन्तामदितिः सिन्धुः पृथ्वी उतद्यौहौ आकृष्णेन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतन्मृतं च हिरण्येन सविता रथेन देवो जाति भुवनानि पश्यन् हरि ओम ओम भू ओम भुवः ओम स्वः ओम नमस्ते रुद्रमन्यव उतोधिकवे नमः बाहुभ्यामुतते नमः जाते रुद्रशिवातनोरघोरा पापकासनीतया नस्तनवासन्तमयाग्रिसन्ताभिचाकसीः जामिघुङ्गिरिसन्तहस्ते विवर्षस्तवे शिवाङ्ग्रित्रताङ्कुरमाहि गुंसीः पुरुखञ्जगत शिवेन वचसा त्वाग्रिसाच्छावदामसि यथा नः सर्वमिज्जगदक्ष्मगुंसुमनासत अद्यवोचदधिवक्ता प्रथमोदयभ्योऽभिकक अयि सर्वाञ्जं वयस्रवा जातु धान्योधराचीः पराशुभ असौजस्ताम्रो अरुणोतवभ्रुः सुमङ्गलः जे चैन गुं रुद्रावितो दिक्षुश्रिताः सहस्रसो वैखा गुं हेड ईमहे असौजो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनङ्गोपादृसन्नदृसन्नुदहार्जः सदृष्टो मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुके अथौजस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्तुमुभयोराग्न्योर्जाम जासते हस्तैखवः पराता भगवो वप विज्जन्धनो कपर्दिनो विसल्यो बाणमा उत अनेसन्यस्य जायिखवा वृष्निखङ्गधिः जाते हे त्रिमीदुष्टमहस्ते बभूवते धनोतयास्मानुस्वतस्तुमिक्ष्म्या परिभुज परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणुक्तु विश्वतः अथौजे खुदिस्त्वारे अस्मिन् निधेहितम् अवतत्य धनुष्टगुं सहस्राक्षसते खुदे निशीर्शल्यानामुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाया नातताय धृष्णवयो भाभ्यामुतते नमो बाहुव्यान्तव धन्वने मानो महान्तमुत मानो अर्भकं मानोक्षन्तमुत मानोक्षितं मानो बधीः पितरं मोत मातरं मानः प्रियास्तन्नो रुद्ररेरिकः मानस्तोके तनये मान आयुखिमानो गोकुमानो अस्वे खुरीरिकः मानो वीरानुद्रभामिनो वधीरहविख्मन्तः सदमित्वा हवामहे नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्पिञ्जरायत्युखिमथे पथीनां पतये नमो नमो हरिकेशायो वविदिने पुष्टानां पतये नमो नमो बब्लुसायभ्याधिनेनानां पतये नमो नमो भविष्यहत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राया ततायिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताया हन्त्यैवनानां पतये नमो नमो रोहिताय स्तपतये वृक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिविष्कृताय औषधीनां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमः उच्चैर्घोखाय क्रन्दयते पत्तीनां पतये नमो नमः कृत्स्नायतया धावते सत्त्वनां पतये नमो नमः सहमानाय निव्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमो निखङ्गिणे ककुभायस्तेनानां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमो वंचते परिवंचते स्थायूनां पतये नमो नमो निखङ्गिण इकुदिमते तस्कराणां पतये नमो नमः श्रिकायभ्यो जिगागुंसद्भ्यो मुसृतां पतये नमो नमो सीमद्भ्यो नग्नचरद्भ्यो विकृन्तानां पतये नमः नम उष्णीक्षिणे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नमः इखुमद्भ्यो धन्वायभ्यश्चवो नमो नमः आतनवानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्चवो नमो नमः आयच्छद्भ्यो सद्भ्यश्चवो नमो नमो विसृजद्भ्यो विद्यद्भ्यश्चवो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्चवो नमो नमः शयानेभ्य आसीनेभ्यश्चवो नमो नमः तिष्ठद्भ्यो धाद्भ्यश्चवो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्चवो नमो नमो स्वेभ्यो सुपतिभ्यश्चवो नमो नमः आभ्याधिनीभ्यो विदन्तीभ्यश्चवो नमो नमः उगणाभ्यस्त्रिगुंहतीभ्यश्चवो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्चवो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्चवो नमो नमो गृत्सेभ्यो गृत्सपतिभ्यश्चवो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्चवो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्चवो नमो नमो रथिभ्यो रथेभ्यश्चवो नमो नमः क्षत्रिभ्यः संग्रहीतृभ्यश्चवो नमो नमो महद्भ्यो अर्भकेभ्यश्चवो नमः नमस्तक्षद्भ्यो रथकारेभ्यश्चवो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्चवो नमो नमो निखादेभ्यः पुञ्जिष्टेभ्यश्चवो नमो नमः स्वनिभ्यो मृगयुभ्यश्चवो नमो नमः स्वभ्यः स्वपतिभ्यश्चवो नमो नमो भवाय च रुद्राय च नमः सर्वाय च वसुपतये च नमो नीलग्रीवाय च स्थिकण्ठाय च नमः कपर्दिने च गुप्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च सद्धन्वने च नमो गिरिशयाय च विष्टाय च नमो मीडुष्टमाय च खुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च बर्खीयसे च नमो वृद्ध्याय च सवृद्धे च नमो ज्ञाय च प्रथमाय च नमः आसवे चाजिराय च नमः शीघ्राय च शीभ्याय च नमः ऊर्म्याय चावस्वन्याय च नमो नादेयाय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय चापरजाय च नमो मध्यमाय चापकलभ्याय च नमो जगन्याय च बुधन्याय च नमः सोभ्याय च प्रतिसर्जाय च नमो जाम्याय च क्षेम्याय च नमः श्लोक्याय चावसान्याय च नमः ऊर्वर्जाय च खल्याय च नमो वन्याय च कक्ष्याय च नमः स्रवाय च प्रतिसर्वाय च नमः आसुखेणाय चासुरथाय च नमः सूराय चावभेदिने च नमो विल्मिने च कवचने च नमो वर्मिणे च वरूथिने च नमः श्रुताय
श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च नमो दृष्णवे च प्रमर्शाय च नमो निखङ्गिणे च गुदिमते नमस्तीक्ष्णे सवे चायुधने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः श्रुत्याय च पथ्याय च नमः काट्याय च नीप्याय च नमः कुल्याय च सरस्याय च नमो नादेयाय च वैशन्ताय च नमः कूप्याय चावट्याय च नमो विघ्र्याय चातप्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमो बर्ख्याय चावर्ख्याय च नमो वात्याय च रेख्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तुपाय च नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः संगवे च पशुपतये च नमो उग्राय च भीमाय च नमो ग्रेवधाय च दूरेवधाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः संभवाय च मयो भवाय च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः पारजाय च आवार्जाय च नमः प्रतरणाय च उत्तरणाय च नमस्तीर्थ्याय च कूल्याय च नमः सस्फ्याय च फेन्याय च नमः सिकत्याय च प्रभाजाय च नमः किगुंशिलाय च क्षणाय च नमः कपर्दिने च पुलस्तये च नमः इण्याय च प्रपथ्याय च नमो व्रज्याय च गोष्ठ्याय च नमस्तल्प्याय च गेह्याय च नमो हृदयाय च निवेख्याय च नमः काट्याय च गह्वरेष्ठाय च नमः शुष्क्याय च हृत्याय च नमः पागुंसभ्याय च रजस्याय च नमो लोप्याय चोलप्याय च नमः ऊर्व्याय च सूर्व्याय च नमः पर्णाय च पर्णसदाय च नमः उद्गुर्माणाय च अभिघ्नते च नमः आखिदते च प्रखिदते च नमो इखुकिद्भ्यो धनुष्किद्भ्यो नमो नमो वहकिरिकेभ्यो देवानां हृदयेभ्यो नमो विचिन्वत्केभ्यो नमो विक्षिणत्केभ्यो नमः आनिरतेभ्यः द्रापे अंधसस्पदे दरिद्र नीललोहित आसां प्रजानामेषां पशूनां मा भेर्माङ्रोन्मोचन किञ्चनाममत इमा रुद्राय तवसे कवर्दिने छयद्वीराय प्रभृरामहे मतिः यथा समसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरम् जाते रुद्रशिवा तनोः शिवा विश्वाहा भेखजी शिवारुतस्य भेखजी तयानो मृड्जीवसे परिनो रुद्रस्य हेतिर्वृणुक्तु परितेखस्य दुर्मतिर्घायोः अवस्थिरामगवद्भ्यस्तनुखवीडवस्तोकायतनयाय मृड मीडुष्टम शिवतम शिवो नः शुमना भव परमे वृक्ष आयुधन्निधाय कृत्तिं वसान आचर पिनाकं विवृदागहि विकिरद्रविलोहित नमस्ते अस्तु भगवः जास्ते सहस्रगुं हेतयो निमस्मिन्योपन्तुताः सहस्राणि सहस्रो बाहुवो तव हेतय तासामी सानो भगवः पराचीना मुखाकृति असंख्याता सहस्राणि जे रुद्रादिभूम्यां तेखागुं सहस्रजोजने वधनवानि तन्मसि अस्मिन् महत्यर्णवे अन्तरिक्षे भवादि तेखागुं सहस्रजोजने वधनवानि तन्मसि नीलगिरिवाहास्ति कण्ठा दिवगुं रुद्रापसृताः तेखागुं सहस्रजोजने वधनवानि तन्मसि नीलगिरिवाहास्ति कण्ठाः सर्वा अध चमाचराः तेखागुं सहस्रजोजने वधनवानि तन्मसि जे वृक्षे कुशस्पिञ्जरा नीलगिरिवा विलोहिताः तेखागुं सहस्रजोजने वधनवानि तन्मसि जे भूतानामधिपतयो विशिखासः कप्रतिनः तेखागुं सहस्रजोजने वधनवानि तन्मसि जे पथां पथिरक्ष ऐलवृदा अरुधः तेखागुं सहस्रजोजने वधनवानि तन्मसि जे तीर्थानि प्रचरन्ति श्रिकाहस्तानि खङ्गिणः तेखागुं सहस्रजोजने वधनवानि तन्मसि जिन्ने खुदन्ति पात्रे खूपितु जनान्न तेखागुं सहस्रजोजने वधनवानि तन्मसि जयतावन्तस्य भूयागुं सस्सदिशो रुद्राविदस्त्रे तेखागुं सहस्रजोजने वधनवानि तन्मसि नमो रुद्रेभ्यो जे दिविजेखाम्बरिखमिखवः तेभ्यो दश प्राचीर दश दक्षिणा दश प्रतीचीर दशोदीचीर दशोर्द्वाहा तेभ्यो नमोस्तु ते नो वन्तु ते नो मृडयन्तु ते जन्दिक्मो जस्तनो द्वेष्टमेखाञ्जम्बे दधमः नमो रुद्रेभ्यो जे अन्तरिक्षे जेखां वादिखवः तेभ्यो दश प्राचीर दश दक्षिणा दश प्रतीचीर दशोदीचीर दशोर्द्वाहा तेभ्यो नमोस्तु ते नो वन्तु ते नो मृडयन्तु ते जन्दिक्मो जस्तनो द्वेष्टमेखाञ्जम्बे दधमः नमो रुद्रेभ्यो जे पृथिव्यां जेखामन्नमिखवः तेभ्यो दश प्राचीर दश दक्षिणा दश प्रतीचीर दशोदीचीर दशोर्द्वाहा तेभ्यो नमोस्तु ते नो वन्तु ते नो मृडयन्तु ते जन्दिक्मो जस्तनो द्वेष्टितमेखाञ्जम्बे दधमः ओम स्वः ओम भुवः ओम भूः हरिः ओम वयगुं सोमवृतेतौ मनस्तनोकुवृतः प्रजावन्तः सचेमहि एकत्ते रुद्रभागः सहस्रस्राम्बिकया तञ्जुखस्वस्वाहिखते रुद्रभागाकुस्ते वसु अवरुद्रमदीमः जवदेवत्रम्बकं जथानो वस्य सस्रदथानो श्रियसस्कृदथानो व्यवसायात् भेखजङ्गवे स्वाय पुरुखाय भेखजम् सुखं मे खाय मेष्यै त्र्यम्बकं जजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मे बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं जजामहे सुगन्धिं प्रतिवेदनम् उर्वारुक्मे बन्धनान् दितो मुक्षीयमामुतः एतत्ते रुद्रावसन्तेन परो मोज्वतोतिः अवततधन्वा पिनाकावस कृत्तिवासा ऐगुं सन्नः शिवोतिः त्रायुखञ्जमदग्नेः कश्यपश्य त्रायुखम् जद्देवे खुत्रायुखं तन्नो अस्तु त्रायुखम् शिवो नामाशिष्वधितिस्ते पिता नमस्ते अस्तु मामाहि गुंसिः निवर्तयाम्यायुखेनाद्याय प्रजननाय रायस्पोखाय सुप्रजास्त्वाय सुवीर्याय
हरिः ओम उग्रस्य भीमस्य ध्वान्तस्य धुनिश्च सा सौवासाभियुगवाच विक्षिपः स्वाहा अग्निगुं हृदयेनासनिगुं हृदयाग्रेण पशुपतिं कृष्णहृदयेन भवञ्जक्ना सर्वमतश्नाभ्यामीशानमन्युना महादेववन्तः परशब्देनोग्रं देवं वनिष्ठुना वसिष्ठः नुः सिंगिनिकोश्याभ्याम् उग्रं लोहितेन मित्रगुं सौर्वृत्तेन रुद्रं दौर्वृत्तेनेन्द्रं पक्रीडेन मरुतो बलेन साध्यान् प्रमुदा भवस्य कण्ठे गुं रुद्रश्यान्तः पार्श्व्य महादेवस्य जज्ञ सर्वस्य वनिष्ठुः पशुपतेः पुरी ततः लोमभ्यः स्वाहा लोमभ्यः स्वाहा त्वचे स्वाहा लोहिताय स्वाहा मेदोभ्यः स्वाहा मागुंसेभ्यः स्वाहा स्नावभ्यः स्वाहा स्तभ्यः स्वाहा मजभ्यः स्वाहा रेतसे स्वाहा पायवे स्वाहा आयासाय स्वाहा प्रायासाय स्वाहा संजासाय स्वाहा व्यासाय स्वाहो व्यासाय स्वाहा शुचे स्वाहा शोचते स्वाहा शोचमानाय स्वाहा शोकाय स्वाहा तपसे स्वाहा तपते स्वाहा तप्यमानाय स्वाहा तप्ताय स्वाहा धर्माय स्वाहा निष्कृते स्वाहा प्रायश्चित्ते स्वाहा भेखजाय स्वाहा जमाय स्वाहा अंतकाय स्वाहा मृत्यवे स्वाहा ब्रह्मणे स्वाहा ब्रह्महत्याये स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा द्यावा पृथ्वीभ्यां स्वाहा हरि ओम वाजस्तमे प्रसवस्तमे प्रियतिस्तमे प्रसिद्धिस्तमे दीतिस्तमे कृतुस्तमे स्वरस्तमे श्लोकस्तमे सर्वस्तमे श्रुतिस्तमे ज्योतिस्तमे स्वस्तमे जदनेन कल्पन्ताम् प्राणस्तमे पानस्तमे व्यानस्तमे सुस्तमे चित्तञ्चमे आधीतञ्चमे वाक्चमे मनस्तमे चक्षुस्तमे श्रोत्रञ्चमे दक्षस्तमे बलञ्चमे जदनेन कल्पन्ताम् ओजस्तमे सहस्तमे आत्मा चमे तनुश्चमे सर्मचमे वर्मचमे इंगानि चमे स्थीनि चमे परोगुंखि चमे शरीराणि चमे आयुष्चमे जराचमे जदनेन कल्पन्ताम् ज्येष्ठञ्चमे आधिपत्यञ्चमे मन्युश्चमे भामश्चमे मश्चमे भश्चमे जेमाचमे महिमाचमे वरिमाचमे प्रतिमाचमे वरिखिमाचमे द्राघिमाचमे वृद्धञ्चमे वृद्धिश्चमे जदनेन कल्पन्ताम् सत्यञ्चमे श्रद्धाचमे जगच्चमे धनञ्चमे विश्वञ्चमे महच्चमे क्रीडाचमे मोदश्चमे जातञ्चमे जनिख्यमाणञ्चमे सूक्तञ्चमे सुकृतञ्चमे जदनेन कल्पन्ताम् ऋतञ्चमे अमृतञ्चमे यक्ष्मञ्चमे नामयश्चमे जीवातुश्चमे दीर्घायुत्तञ्चमे नमित्रञ्चमे भयञ्चमे सुखञ्चमे शयनञ्चमे सुखाचमे सुदिनञ्चमे जदनेन कल्पन्ताम् जन्ताचमे धर्ताचमे क्षेमश्चमे धृतिश्चमे विश्वञ्चमे महश्चमे सम्मिच्चमे ज्ञात्रञ्चमे सूश्चमे प्रसूश्चमे शीरञ्चमे लयश्चमे जदनेन कल्पन्ताम् सञ्चमे मयश्चमे प्रियञ्चमे नुकामश्चमे कामश्चमे सौमनसश्चमे भगश्चमे द्रविणञ्चमे भद्रञ्चमे श्रियश्चमे वसीयश्चमे यशश्चमे जदनेन कल्पन्ताम् ऊर्कचमे सुनिर्ताचमे पयश्चमे रसश्चमे घृतञ्चमे मधुश्चमे सग्धिश्चमे सपीतिश्चमे कृष्टिश्चमे वृष्टिश्चमे जैत्रञ्चमे औद्भिद्यञ्चमे जदनेन कल्पन्ताम् रयिश्चमे रायश्चमे पुष्टञ्चमे पुष्टिश्चमे भुजमे प्रभुजमे पूर्णञ्चमे पूर्णतरञ्चमे कोयवञ्चमे चित्तञ्चमे नञ्चमे छुच्चमे जदनेन कल्पन्ताम् वित्तञ्चमे वेद्यञ्चमे भूतञ्चमे भविष्यच्चमे सुगञ्चमे सुपथ्यञ्चमे रिद्धञ्चमे रिद्धिश्चमे कृप्तञ्चमे कृप्तिश्चमे मतिश्चमे जदनेन कल्पन्ताम् बृहश्चमे जवाश्चमे माखाश्चमे तिलाश्चमे मुद्गाश्चमे खल्वाश्चमे प्रंगवश्चमे नवश्चमे श्यामाकाश्चमे नीवाराश्चमे गोधूमाश्चमे मसूराश्चमे जदनेन कल्पन्ताम् अस्माचमे मृत्तिकाचमे गरियश्चमे पर्वताश्चमे शिखताश्चमे वनस्पतयश्चमे हिरण्यञ्चमे यश्चमे श्यामञ्चमे लोहञ्चमे शीशञ्चमे त्रिपुचमे जदनेन कल्पन्ताम् अग्निश्चमे आपश्चमे विरुधश्चमे औषधश्चमे कृष्टपच्चाश्चमे ग्राम्याश्चमे पशुवारण्याश्चमे वित्तञ्चमे वित्तिश्चमे भूतञ्चमे भूतिश्चमे जदनेन कल्पन्ताम् वसुचमे वसतिश्चमे कर्मचमे शक्तिश्चमे रथश्चमे एमश्चमे इतियाचमे गतिश्चमे जदनेन कल्पन्ताम् अग्निश्चमे इन्द्रश्चमे सोमश्चमे इन्द्रश्चमे सविताचमे इन्द्रश्चमे सरस्वतीचमे इन्द्रश्चमे पूखाचमे इन्द्रश्चमे बृहस्पतिश्चमे इन्द्रश्चमे जदनेन कल्पन्ताम् मित्रश्चमे इन्द्रश्चमे वरुणश्चमे इन्द्रश्चमे धाताचमे इन्द्रश्चमे तुष्टाचमे इन्द्रश्चमे मरुतश्चमे इन्द्रश्चमे विश्वेचमे देवा इन्द्रश्चमे जदनेन कल्पन्ताम् पृथ्वीचमे इन्द्रश्चमे अंतरिक्षञ्चमे इन्द्रश्चमे द्यौश्चमे इन्द्रश्चमे समाचमे इन्द्रश्चमे नक्षत्राणि चमे इन्द्रश्चमे दिशश्चमे इन्द्रश्चमे जदनेन कल्पन्ताम् अगुंसुश्चमे रश्मिश्चमे दाभ्यश्चमे धिपतिश्चमोपागुंसुश्चमे अन्तर्जामश्चमे इन्द्रवायवश्चमे मैत्रावरुणश्चमे आश्विनश्चमे प्रतिपृस्थानश्चमे शुक्रश्चमे मंथीचमे जदनेन कल्पन्ताम् आग्रहणश्चमे वैश्वदेवश्चमे ध्रुवश्चमे वैश्वानरश्चमे इन्द्राग्नश्चमे महावैश्वदेवश्चमे मरुत्ततीयाश्चमे निष्केवल्यश्चमे सावित्रश्चमे सारस्वतश्चमे पाक्नीवतश्चमे हार्योजनश्चमे जदनेन कल्पन्ताम् श्रुतश्चमे तमसाश्चमे वायव्यानि चमे द्रोणकलशश्चमे ग्रावाणश्चमे धिकवणे चमे पूतभृच्चमे आधवनीयश्चमे वेदिश्चमे बर्हिश्चमे बभृतश्चमे सुखाकारश्चमे जदनेन कल्पन्ताम् अग्निश्चमे घर्मश्चमे कश्चमे सूर्यश्चमे प्राणश्चमे स्वमेधश्चमे पृथ्वीचमे दितिश्चमे द्यौश्चमे गुलयः सक्करयोतिषश्चमे जदनेन कल्पन्ताम् वृतञ्चमे ऋतवश्चमे तपश्चमे संवत्सरश्चमे होरात्रे ऊर्वष्टिवे बृहद्रथन्तरे चमे
जदनेन कल्पन्ताम् एकाचमे तिस्रश्चमे तिस्रश्चमे पंचचमे पंचचमे सप्तचमे सप्तचमे नवचमे नवचम एकादशचमे त्रयोदशचमे त्रयोदशचमे पंचदशचमे पंचदशचमे सप्तदशचमे सप्तदशचमे नवदशचमे नवदशचम एकविंशतिश्चमे त्रयोविंशतिश्चमे त्रयोविंशतिश्चमे पंचविंशतिश्चमे पंचविंशतिश्चमे सप्तविंशतिश्चमे सप्तविंशतिश्चमे नवविंशतिश्चमे नवविंशतिश्चम एकत्रिंशश्चमे त्रयस्त्रिंशश्चमे जदनेन कल्पन्ताम् चतस्रश्चमे टौश्चमे टौश्चमे द्वादशचमे द्वादशचमे खोडश्चमे विगुंसतिश्चमे चतुर्विगुंसतिश्चमे चतुर्विगुंसतिश्चमे अष्टाविगुंसतिश्चमे द्वात्रिगुंसतिश्चमे खत्रिगुंसतिश्चमे चत्वारिगुंसतिश्चमे चतुश्चत्वारिगुंसतिश्चमे अष्टाचत्वारिगुंसतिश्चमे जदनेन कल्पन्ताम् त्र्यविश्चमे द्वितीयवार्चमे द्वितीयोहिचमे पंचाविश्चमे त्रिवत्सश्चमे तुर्जवार्चमे तुर्जोहिचमे जदनेन कल्पन्ताम् पष्टवार्चमे पष्टोहिचमे उक्षाचमे वसाचमे ऋखवश्चमे बिहश्चमे निर्वाश्चमे धेनुश्चमे जदनेन कल्पन्ताम् वाजाय स्वाहा प्रसवाय स्वाहा पिजाय स्वाहा कृतवे स्वाहा वसवे स्वाहा हर्पतये स्वाहा हेमुग्धाय स्वाहा मुग्धाय वेनुगुंसिनाय स्वाहा विनुगुंसिनान्त्यायनाय स्वाहा अन्त्याय भुवनाय स्वाहा भुवनस्य पतये स्वाहा धिपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा इयन्ते राणमित्राय यजन्ता सजमनोर्जे त्वा वृष्टे त्वां प्रजानां त्वाधिपत्याय आयुर्जज्ञेन कल्पतां प्राणोजज्ञेन कल्पतां चक्षुर्जज्ञेन कल्पतां गुंश्रोत्रं जज्ञेन कल्पतां वाग्यज्ञेन कल्पतां मनोजज्ञेन कल्पतां आत्माजज्ञेन कल्पतां ब्रह्माजज्ञेन कल्पतां ज्योतिर्जज्ञेन कल्पतां गुंस्वरजज्ञेन कल्पतां पृष्ठं जज्ञेन कल्पतां जज्ञोजज्ञेन कल्पताम् ओम स्तोमश्च जजुश्च ऋक्च साम च बृहच्च रथन्तरं च स्वरदेवा अगन्मामृता अभूम प्रजापतेः प्रजा अभूम वेट् स्वाहा हरि ओम ऋचं वाचं प्रपद्ये मनोजजुः प्रपद्ये साम प्राणं प्रपद्ये चक्षुः श्रोत्रं प्रपद्ये वागोजः सहोजौमि प्राणापानौ जन्मे छिद्रं चक्षुगोर्देस्य मनसो वा तितृणं बृहस्पतिर्मे तद्दधातु सन्नो भवतु भुवनस्य जस्पतिः भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् कया नश्चित्र आभुवदूती सदा वृद्धः सका कया सचिष्टया वृता कस्त्वा सत्यो मदानां गुङ्गिष्ठो मत्सदन्दसः दृढाचिदारुजेवसु अभिगुणः सखी नामविता चरित्रिणां सतं भवास्युतिभिः कया त्वन्न उत्यावृन्दसे वृखन्न कया स्तोत्रिभ्य आभर इन्द्रो विश्वस्य राजति सन्नो अस्तुतिपदे सञ्चतुष्पदे सन्नो मित्रः संवरुणः सन्नो भवत्वर्जमः सन्न इन्द्रो बृहस्पतिः सन्नो विष्णुरुक्रमः सन्नो वातः पवतागुं सन्नस्तवतु सूर्यः सन्नः कनिकृतद्देवः पर्जन्यो अभिवरिखतु अहानिसं भवन्तु नः सगुं रात्रिः प्रतिधीयताम् सन्न इन्द्राग्नि भवतामोभिः सन्न इन्द्रावरुणारातहव्या सन्न इन्द्रापूखणा वाजसातौ समिन्द्रा सोमा श्रुविताय संयोः सन्नो देवीरविष्टय आपो भवन्तु पीतये संजोरविस्रवन्तु नः श्योना पृथ्वीनो भवानिक्षरा निवेशनि यच्छानः सर्वसप्रथाः आपो हिष्टामयो भुवस्थान ऊर्जे दधातनः महेरणाय चक्षसे यो वः शिवतमोरसस्तस्य भाजयते हनः उस्तीरिव मातरः तस्मा अरङ्गमामो जशयाय जिन्वत आपो जनजथाचनः द्यौहौ शान्तिरन्तरिक्षगुं शान्ति पृथ्वी शान्तिरापः शान्ति ओखदयः शान्ति वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि धृते द्रिगुंहमा मित्रस्यमा चक्षुका सर्वाणि भूतानि समीक्षन्ताम् मित्रस्याहं चक्षुका सर्वाणि भूतानि समीक्षे मित्रस्य चक्षुका समीक्ष्यामहे धृते द्रिगुंहमा जोक्ते संदर्शिजेभ्या संजोक्ते संदर्शिजेभ्या सम्म नमस्ते हर्षे सोचिके नमस्ते अस्तर्चुखे अन्यास्ते अस्मत्तपन्तु हेतयः पावको अस्मभ्यगुं शिवो भव नमस्ते अस्तु विद्युते नमस्ते स्तनेत्नवे नमस्ते भगवन्नस्ततः स्वसमीहसे यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुमित्रियान् आप औषधयः सन्तु दुर्मित्या तस्मै जो अस्मान् द्वेष्टियं च वयं द्विक्मः तच्चक्षुर्देव हितं पुरस्तात् शुक्रमुच्चरत पश्येम शरदः शतं जीवेम शरदः शतगुं शृणुयाम शरदः शतं पब्रभाम शरदः शतमदीनाः श्याम शरदः शतं भूयश्च शरदः शतात् हरिः ओम स्वस्ति न इन्द्रो वृद्धस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ओं पयः पृथिव्यां पयोखदीः पयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयस्वतीः प्रतिशा सन्तु मयजम् ओं विष्णोरराटमिषि विष्णोः स्नप्तयस्तो विष्णोः शूरशि विष्णो ध्रुवोषि वैष्णवशि विष्णवे त्वा ओम अग्निर्देवता वातो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वशवो देवता रुद्रा देवता दित्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता वरुणो देवता ओम सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भविष्यमां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः
करालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्योदघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवोम ओम शिवो नाम शिश्वधितिस्ते पिता नमस्ते अस्तु मामा हि गुंसीः निवर्तयाम्यायुखेनाद्याय प्रजननाय रायस्पोखाय सुप्रजास्त्वाय सुवीर्याय ओम मा विश्वानि देव शवितरदुरितानि पराशुव यद्भद्रं तन्नयाशुव ओम द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तियोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि ओम मा सर्वेखां वा एकवेदानां गुंरसो यस्साम सर्वेखां मेवैनमेतद्वेदानां गुंरसेनाभिखिञ्चति ओम शान्तिः ओम शान्तिः ओम शान्तिः सुशान्तिर्भवतु सर्वा अरिष्ट सुशान्तिर्भवतु नमः पार्वती पतये हर हर महादेव यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वर अनेन कृतेन रुद्रीपाठ सहित श्री रुद्राभिषेक कर्मणा श्री भवानी शंकर महारुद्रः प्रियतां न मम प्रसन्ना भव वरदा भव प्रियतां न मम ओम श्री सांब सदा शिवाय नमः हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव ओम